वाह रे सारे बुढ़ छुछुना वाह बहुत अच्छा कि तोप रे तोप तो ढोरी पक्के से बा ए भैया तई लाल पे तक तो भौजी के ढोरिया पर हिला के गिरा के भौजी के ढोरी तोप देना कि कोनो के दिखाई न दी त का हाल बा भाई। आज हम फिर से बात कर ले बानी चंदन चंचल ढोरी चटवा के। तो भाई आज के वीडियो बहुते गान फार बा ऐसे कहल चाहता नहीं कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल के हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखा, मैं देखला के बाद में भूल जाए बिना कोनो लानो लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते पटक के पेल देम हम मर जेबू तहार बहन चोदो हमार ह खजाना त के का करी थाना। ए भौजी जब तक ढोरी पर केस बा तो कुछ भी कर सकता जाके जेल में डाल के नून रोटी खा के कुछ भी कर सकता। ऐसे क्या कहता हमारे खिलाफ कोनो कुछ ना करी तारा खजाना बा लेकिन तारा ढोरी पर केस बा, ढोरी के छुपा के रख कोनो कोई में हिला गिरा देनू दिखाइयो ना दी। अच्छा हमरा जवानिया पर आ गोर बदनिया पर अब सुनो भाई लोग ताहा कहे के मतलब का बा भौजी कि तहा जवानी बा तहा गोर दे बा तो कोनो पटो के ना पेली कोनो कुछ ना कर पाई। देखो आजकल के दुनिया इतना खराब हो गल बा कि कहीं से अगर खूब स्मार्ट बारू आ जाता अकेले में पटो के पेल दिया पे दोलन से मुंह दोली हमरा जवानिया पर गोर बदनिया पर ए तार बहिन चोदो बार बार मत कह कि गोर बदनिया पर हमार जवानिया पर कोनो पटो के पेल दी मुंह देबू तार बहिन चोदो एक बात नहीं समझ में आवे तो बार बार कहती है कि हमार जवानिया बा गोर बदनिया बा तार बन जो गोर जवानी ना लहसुन उसमें सुनावा कोनो को मन करी नु अकेले में भेटा जेबे तो कसम से कहता नहीं कोनो सर्व छोड़त नहीं घस आजकल कोनो कोनो रेप करता आजकल हम बहुत न्यूज़ सुने नहीं तो सब पता लागेला हमार तो इस बच के रह तो कोनो पेल दिन मुते लगबू। अब सुना लोगन कि जिला भर के थाना भइल रे सब अब बोलो अब हम का करिए ना तो नहीं बताओ हम का करी अगर ए पर हम पेल दें तो भौजी कही देखो पुलिस तो कुछ कर नहीं के पावत लेकिन है आकाशवा बहुते पेलता। अभी खुद कहतिया कि पूरा थाना भर के पुलिस भइल रेस बा। ए भौजी तनी बच के हो अगर गलती से भेटा देबो नु जेल में ठेल दिया नु सरे के पड़ी बारे सरो झांटी में के ढील वाह बहुत अच्छा तू बहुत अच्छा बात कहला भौजी के तोप तो ढोरी पर केस बा काहे कि भौजी नु कहतिया कि चहल जवानी बा जोबना में पानी बा लाला लहसुन बा आ पूरा थाना का रेस भइल बा। अब सुनो बहिन चोद भौजी भैया कहता है तोप तो ढोरी पर केस बा अब तोप लो अगर ना तोपू नु आ पुलिस आके पकड़ के ले जाए नु हिला के तार ढोरी पर गिरा दी चाटे के पड़ी भैया जी हिलान कहता भौजी के ढोरी पर हिला के गिरा देना कि भौजी के ढोरी टोपा जाओ तू सारे बुढ़ छुछुन रे बाबा। अरे भौजी कहतिया कि कोनो कुछ ना कर पाई अब तो मेरा बिया तार माल बिया तो तू ना संभलबा भौजी का भौजी जेल में जाके फिर चल आई वैसे दिक्कत नहीं के तो हिला के भौजी के ढोरी के भर दो कि भौजी के ढोरी देखेबे ना करी आ ना कोनो ले जाए बाहर तारा बहनी के झाड़ चिलो वाह बहुत अच्छा कि हमार ह खजाना त का करी थाना। ए भौजी थाना बहुत कुछ कर सकता काहे तारा ढोरी पर केस बा आ तुम ढोरी के छुपा के ना रखबू आ थाना से बच के ना रखबू तो थाना कुछ भी कर सकता। थाना के हल्का में मत रहो काहे कि बड़ आदमी गाँव फाड़ दिल थाना अथवा बच के ऐसे मत कह कि हमारा हक खजाना त का करी थाना बड़ी मरबो करेलन सन पटक के पेल दियन सन अरे का करियन सन तार बहिन चोदो एगो बतिया के बार बार रटत आदमी कि हमार हक खजाना त का करी थाना। ए तार बहिन थाना के हल्का में रहता पटक के पेले लगे सन मुँह लगू तार बहिन चोदो बस तुम्हें सुना भाई लोग हम नहीं चाहते कुछ गरियावे के लेकिन भौजी बहन बार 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 एगो बतिया कहतिया कि हमार हक खजाना त का करी थाना। देखो भौजी थाना इतना पावरफुल होकलन सन कि पकड़ के जेल में कर दें सन तो सड़े के पड़ी जब ले बेल ना तब ले ऐसे भी तार कोनो बेल कराई ना काहे कि तार जवानी पर बहुत घमंड बा तो कोनो को एक चाटी मन लगबू उ सारा खिसिया के केस कैले हो ढोरी पर अब जेल में जा आ मुठ मरी हो। बस भाई आज के वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और चैनल सब्सक्राइब कर दें। अगर फेसबुक पेज पर देखता तो भाई के फॉलो कर सपोर्ट कर भाई लोग। ये वीडियो में जितना भी गाली गलौज जो भी बात भल बा बस खाली तो उनके हंसावे खातिर भल बा ना के को दिल दिमाग पर लेवे खातिर आ ना के को ठेस पहुँचावे खातिर। तो देख लो वीडियो तो भूल जा फिर से मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जब तक लिए जय हिंद जय भारत।